आज तो कती वार होगी, और बरती तो सींज का लिया करते। आगा तो ना माँ, थोड़ा सा जल्दी काम करया करूंगी मैं भी। और फिर आप के है यो? के जाओ हो तड़का ही पहला लिकड़ के ने? हम तो रोज ही जाया करां मंदिर में पाणी घालण ताईं। तो टेम तै ना लिकड़्या जा थारे पे। हाँ, तो टेम में जब मैं लिकड़ूं, जब बे तारो सो आगे अपना यो भुंडा थोबड़ा दिखाण खातर, के बेरा के काम जांदी हो सूण सामने। रोशनी, आज कोई नया काम ना करते बेबे, रोज का काम है। हाँ, फर्क इतना है कि आज बड़ी वार हो रही है। शर्म तो थारे सै कोनी। तमने न्यू बेरा, आदमी घर तै लिकड़े है, सूण सामण शुभ काम खातर लिकड़े, अर जे थारा यो बिधवा थोबड़ा, यो सुन्ना माथा उन्हें दिख जा, तो अगले के सारे काम खत्म हो जा। पर थमने इस बात की अकल ना आवे, थमने तो अपना आली करनी। मन्ने न्यू बता, सब किमे तो खो दिया, इब क्या खातर जल चढ़ाण जाए तू? क्या लेगी? हमने खागी। तो रोशनी, हम के खो कर राजी थे? हम तो ठूठ हो गए दोनों सासू बहू। और यो जल चढ़ावां हां, यो तो अपने ते चढ़ावां हम भगवान ताईं कि आगे भी सुख शांति बनाए रख परिवार में, तो भी भला है। ए रहण दे, तेरे तो कर्म इसे हैं, जिस पेड़ में यो पाणी गेरे तू तो सींचण खातर, और वो पेड़ के पत्ते झड़ जाएंगे, सूख जाएगा। ताई, थमने तो साथ देना चाहिए, थम तो उल्टा उल्टा मन्ने दर्द देण लाग रहे हो। तू तो रहने दे बस, गिर काट रखा के ने। मन्ने न्यू बता, यो पाणी के पीपल में देण जा है, अक ब्याह में जा सै? तो धोती है तो मेरे का लखाओ ने। हाँ, तो फिर के बात? हाँ, तो धोती बांध रखी है, ये विधवा का भेष है के यो? धोले नी लत्ते पहरे जांदे तेरे पे, लागे लिपस्टिक डेढ़ धड़ी तै, और घर का आगे चाल पड़ी आंख्यां में सुरमा, चाल नुन्ने जा, आगे की जागी, चढ़ा रख्या जल, नुन्ने हो लेना, ये डर लगा मारूंगी 5 फुट की सेट लाठी, सपाड़ा होकर बचती रह जाएगी दोनों के। तो यो के मतलब होया बा? बेगा है के? आराम। इधर तक। क्या कर रही हो? इधर का आग लगा दे तू। तेरे पे छोड़्या कोनी जायो। इतनी लुटिया ने सब किमे डबो दिया। चल माँ। आगे ना देख ले। तो जान सपोर्टर, माँ चाल, माँ चाल, माँ। आनी ने जानी, चालो ब्याणी। और किमे काम में कोनी। माँ। बेटी, तू ना बोल्या कर, तू अच्छी कोना लागती। जवाब देने होंगे ना, मैं ही दे दूंगी। तो जायज बात तो कही। क्यों होया? जाओ थे, गए कोनी? कोनी गई, बेइज्जती करके भीतर उल्टे कर दी, माँ आ भी गई। किसने कर दी बेइज्जती? ताई ने। तो काकी, तू इतनी क्यों डरया करे मेरी सासू तै? किमे लेके थोड़ी ना खाओ हो। और थम इतनी क्यों डरया करो? थारी जिठानी तो है, सासू थोड़ी ना है। इतना क्यों दबके रहो हो भाई? तो बेटी, हम तो न्यू सोचा अक म्हारी वजह तै यो घर ना पाटे, और किते गैर जगह थोड़ी ना जावां थे, रोज मंदिर में जावां थे, थोड़ा जल चढ़ा आवां थे। मैं तो किमे इस बात की मारी लेके भी ना जाती, माँ कैस होवेगी घर में। काकी, घर की कास की टेंशन तो जब करया करे, जब कास कदे कदे की हो। अपने तो रोज की यार, या कोई नई बात तो थी कोना। थम बैठक में तो चले जाते, क्या खातर गए थे नून तै? तने बेरा तो सही। बेबे, वो बड्डे स्याणे न्यू कहा करे, राड़ तै बाड़ बढ़िया। हमने लागे लड़ाई का डर, और हम नी बोलना चाहते। तो माँ, नू कब तक डर डर के रवांगे? नू बता ने, मन्ने भी कोनी बोलण देती तू। और फिर नू तो इसकी जिठानी मैं भी लागू हूँ, तो फिर मैं किसने दाब के रखूंगी? और देख, के साड़ी है या के लाग रहा है इसका, लत्ते तो पहरेगी बहू, उघाड़ी क्यूकर हांडण लाग जा। न्यू कहा, मंदिर में ना जाती, खसम करण जा है, ब्याह में जा है। काकी, कह्या करा ना, जिसकी उतर ज्या लोई, और के कहेगा कोई। माँ का शर्म कोन्या, ठीक है, कदे थम नू सोचते हो कि वा थारा बारा में अच्छा सोचेगी, वे बिल्कुल भी अच्छा ना सोचती। म्हारी लोई तो बेबे भगवान ने तार दी, बंदा तै के उम्मीद रखांगे। जा किमे ठीक ठाक रखना होता तो परमात्मा ने रख दे, किसे की भी ना सुननी पड़े। कम से कम भगवान एक तो छोड़ता, दुनिया ने भी नू दिखे जाता। हाँ, इनका सहारा भी कोई है, कोई बोलेगा तो सिर में लठ आवेगा। पर इब किसे ने किमे ना दिखता। मन्ने माँ वो है किमे भी सुना के चला जावे है। कोई ना, चिंता ना करे, भगवान एक का तो रास्ता बंद करा है, सौ खोल ले भी है। देख लिए, एक दिन म्हारी भी सुणेगा। इसे कती ए बाछड़ू के दांत थोड़ी ना तोड़ राखे हैं। इनके गेल्यां भी माँ नै घणी भूंडी कर दी। इनमें तो वा बणगी, ऊँट पै चढ़े नै भी कुत्ता पाड़ लिया करै। अर वा बात साची होगी। कित्ते जी जी फारा कोनी इनका दोनों का। लिया करै अर वा बात। वो मिस्त्री लाग रहे ये। हाँ, मिस्त्री लाग रहे ये। अरे देखां के करया इननै। किमे ना करे ना, ऊपर ऊपर लाग रहे वो तो। हाँ भाई, ये तो दो दिन हो गए, ऊपर ऊपर होया है पेंट। राम राम। तो दो दिन हो गए, ऊपर ऊपर होया। भाई, ये लाइटां तो बचा दिए, कदे नहीं पेंट मार दे। अरे, एक कपड़ा ले लियो और इसका लगा दियो और के साफ कर दियो, करे पाछे। कपड़ा तो बचाओ कोनी है बाबू, तरवाणी पड़ेगी। तरवाणी क्यां नै पड़ेगी, इसका वो टेप सी आवा ला देंगे। चिंता ना करो बाबूजी। कपड़ा तो बचाओ कोनी है बाबू, बिल्कुल ओके रखां सामान, बिल्कुल आपका कोई दिक्कत नहीं आओगी। लाइट लुइट जमा सुथरी रखां। भाई, तम के करोगे? दो दिन तो हो गए हमने। सामान बिल्कुल। अरे, छोटा सा मंदिर सै, इसमें कै दिन लगाओगे भाई? कर देंगे बाबू, ठीक सै। पेंट के कर देंगे, और काम कोनी के? इनके ये रोज संभालने पड़े सवेरे शाम नै। तुम्हें चाय पाणी चाहिए के? चाय पाणी पिए जाओ, रोटी खाए जाओ, काम ना करियो। संभालने पड़े, चाय पाणी पीवाएंगे। अरे, तीन जने ला रे, देख, दो फोन के ला रे, काम की कर लियो, नहीं ना, कह कोनी। वो तो बाबू, चाय पाणी पीवाएंगे। पेट भरा है, बड़ा कसूता काम है भाई। निपटवा दे, पर इसने फिर करने करने हैं। नहीं ना, कह कोनी पड़ा, हिंद ही है। दिहाड़ी ले लेंगे, फ्री में कौन करेगा बाबू काम? काम की कर लियो, नहीं ना, कह कोनी। की भी किसी नै कदर कोना। गाल गाल बैठ तो जांगे, पर छाया में फ्री में कौन करेगा बाबू काम? इन मुड्ढे टूट जांगे जब सब नै कदर कोना। पर छाया में धरती आना सबका जो। फ्री में कौन करेगा बाबू काम? क्यों घाम में दुखी हो रही है? तो और के करूँ, घाम में दुखी ना हूँ तो किसी नै दिक्कत तो कोना कि बैठना हो तो इन्हें धरना भी होया करे छाया में। वो तो फिर कोई बात ना, दिक्कत तो कोना हो रही है। कि मैं ना, गर्मी तो हो रही है। कित जा रहे थे तुम? जाण नै कित जाऊं था? मैं अर बाबू बुझाती कै जाके आए थे अर गारंटी ली है, न्यू कहा नौवां महीना बाळक हो जाएगा। ए भगवान, थम दोनों बाबू बेटे कौन सी दुनिया में रहण लग गए? जाके आए थे अर कौन ऐसा बुझाला हो गया जो नौवां महीना छोरा दे देगा? राम थोड़ी ना है वो। अरे पागल लागणी ना, राखी छोटी लाग जाए रे। किमे ना है, ये रुपये खाण के होया करें। तन्ने घणा बेरा है ना? बेरा जब तो कहण लाग रही हूँ। अरे तो डॉक्टर एक सारा हैंड लिया। किमे ना है, ये रुपये खाण के, डॉक्टर कुछ नहीं कर सकते, तो बुझाले के कर लेंगे? किमे आणी जाणी कोना, मत ना चक्कर काटो। घणी पागल बात है, किमे आणी जाणी कोनी। ठीक सै, बुझताज के जब गए थे मैं अर बाबू, अर सही बाबा सै, काम बांध देगा। हम बांध देगा काम, काम तो अपणा घर का बन जाएगा। खामखा के रुपये खसूट लेगा, राम तेरा चैन, फिर बैठ भी जाओगे थम दोनों जने। हम बांध देगा काम, काम तो अपणा घर का बन जाएगा। तेरे में या कमी है बस। ठीक है। मानना कोनी। हाँ, मान गई, चाल पड़ांगे। तो हम पागल सां के, न्यू बता दे। आराम नहीं, बाळक चाहिए घर नै। अच्छा, इसका मतलब मन्ने बाळक ना चाहिए? तो चाहिए। थम तो इसी बावली बात कर दे हो, जाण तो मन्ने बाळक कोनी चाहिए, थमने चाहिए बस। तो यार, किमे कहो ना, उसकी मान लिया करें। चल ठीक है, छो मनाओ भाई, मान गई, चाल पड़ांगे। बस किमे कोनी दिखता तन्ने काम धंधा, ये वो तो ऊपर लगी देन होया करे, जब भगवान ने देना होगा ना, अपना आप दे देगा। ऊपरला नै भी ये समझाओगे, ये उए जोत बत्ती कोनी करदे, भक्ति करण लाग रहे। अच्छा, और मैं भक्ति करण लाग रही? यार, अपनी बात अलग सै, वे घर गृहस्थी छोड़े बैठे सैं। चलो ठीक है, फिर भगमा बना बैठे। फिर जाना कद है? चलांगे, कल चलांगे। ज्यादा रुपये तो नहीं लागेंगे? लागे जाएंगे यार, यो काम बनना चाहिए। रुपये, रुपये रे, कित ले जाइए रुपया ने? ठीक है, चल पड़ो। माथा खाए जाएगी। लास्ट बार चालूं, फिर किसे का ना जाऊं। तो ठीक सही, बस चाल पड़े। ओहो। ये बस चाल पड़े। गर्मी बहुत मर रहा साले। ले बेटी, पाणी दे, ठीक करे गर्मी सै। अरे, एक काम और करिए बेटी, पांच सात कप चाय बना दिए, एक कप मन्ने दे दिए, और वो मंदिर में लाग रहे ना मिस्त्री, उन्हें पकड़ाऊंगा पांच चार कप। ठीक सै बाबू, बनाऊंगा। हाँ, बना ले भाई, उन्हें पकड़ाऊंगा पांच चार। ठीक चल रहा है काम? किमे काढ़या के काम होना मिस्त्री? अरे क्या काढ़या, ऊपर छां छां पे करया सै, धमका के आया सूं, तीन जने लाग रहे सैं, हाँ, बैठे ठंडा पीण लाग रहे, बोले चाबी भेज दी। ऊपर छां छां पे करया सै। छूट जाए, बिना काम की सिरदर्दी तो कोनी रे भाई। ठेका देण की भी बात करी थी काम की, डबल रुपये मांगे, बता डबल रुपये कौन देगा इन्हें? दो दिन का काम कोनी, अरे हफ्ता घोलेंगे इसमें, बेरा कोनी के हो रहा सै, रोटी खुआओ ना, चाय प्याओ, तू छोड़ इन बातां, दो दिन का काम। एक बात सुन मेरी। थारली सुणाओ सुणा, मेरली तो मैं पाछा कह दूं। हाँ तो मेरली सुन ले, तू घर नै रह सै, किमे सोचे भी सै बोड़िया के बारे में? सारा दिन सोचण पे रहूं, बोड़िया के बारे में के सोचना सै? एक बोड़िया ठीक काम लाग रही है अपने। अरे ठीक काम कोनी लाग रही, बालकपण में विधवा होगी, इसकी पहाड़ जितनी जिंदगी सै, किस तरह कटेगी? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बालक देख के ना और इसका ब्याह कर द्यां सां। अच्छा, तमन्ना की बात करे है के? हाँ। मन्ने जाणै किते सुनीता आरजू की बात करे सै। अरे तमन्ना की बात करूँ, पाणी तो वा देख के गई थी, जिद मैं देख्या, मैं बता इसकी उम्र के हुई सै यार, इतनी उम्र में दुख पड़ गया। शुक्र सै तन्ने देख तो लिया, नहीं देखे तो ठीक रहे। इस तरह आली काला माथा आलियां तै परे रहा करो, बच के रहा करो। आगी समझ में? रही दूसरी बात, ब्याह करो इनका घर के, हम क्यों करां? म्हारे जड़ राखी सै? अरे इनका घर के के ब्याह कर देंगे? एक बार तो मुश्किल तै ब्याही थी, उनका ब्योंत ना है स्याणी, यो काम तो आप ही ने करना पड़ेगा। कितना हो गया? कर देंगे, एक बार तो मुश्किल तै ब्याही थी, उनका बताइए। ये धंधा पीटण लाग रही है, सुहाण कोनी। बढ़िया है, म्हारी बहू एकली टूट टूट के मर ले काम करने। ठीक सै, दो नौकरानी ठहरी है काम करने, टूक खावैं अर अपना काम करे, बढ़िया काम चल रहा है। फालतू एड़े तेड़े मारण की जरूरत ना है तमने। अरे तो तीन तीन सै, एक ब्याह देंगे तो दो फिर भी रह जाएं काम करने, और किसे बालक की जिंदगी खराब नहीं करया करे सैं। इसके बेचारे के सपने होंगे, अरमान होंगे इसके भी। आग लगा किसे का पैर टेके, उसका बेड़ा गर्क कर देगी, म्हारा तो कर दिया। अम्मा, न्यू थोड़ी होया करे सै, आए शनिवार गाम ना बड़या करे। ये दोनों सासू बहू इसी सै, फुट्टे करमां आली, और बिना काम के ना उघाड़ उघड़वावे मेरे पे। आई समझ में? मैं फिर खोलण लागी ना पोथी, तो के बेरा के कोई सुण लेगा मेरे पे। अरे क्यां खातर कह, तू तो न्यू कह दे स्याणा ठीक सै, ब्याह थ्या दो। क्यों कह दूं मैं ठीक सै, ब्याह थ्या दो? मैं न्यू कहूँ सूं लुगाई बात मानना नहीं रहा, राह की बात बताऊं हूँ मैं। म्हारे देहलियां ते रपिये ना पड़े। पैरण नै लत्ता दे द्यां हां, खाण नै टूक दे द्यां हां, उसका बदला ये काम कर दे, इतना ही काफी है। आगे जिक्रा करण की जरूरत ना है। तन्ने तो कोई हिसाब की बात कह दो, एक नहीं माननी। अरे उसका देख, उसका मुंह में जबान कोनी, वा बोले कोनी, फिर उसकी आत्मा तो दुख पांदी होगी। उसका मुंह में जबान कोनी, कैंची की ढाल तर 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 चल रहा है। बात मानण की हो ना, वा मान्या जा करे। बेरा कोनी, मैं तो कदे बोलती सुनी कोनी, मैं आड़े घर में ही रहूं सूं। इब के काम कहा उसते? के काम का? चाय बनाओगी उनका? बना के ल्या दी। एक जोटा का। अब तो बनावेगी, नू के गैस पे धर दी, बन जाएगी। तेरे भी लुगाई सुहाण कोनी। अरे बहू सै घर की, बेटी बना के रख्या करे सैं, तो नौकरानी समझ रखी सै। मैं बना के राखूं तलाकण, जूती के ऊपर राखूं मैं तो ठोकर के, अर काम न्यू दाब दे के डंडा राखूं, पीछे मारूं, मड़ाका उठे। अरे घमंड नहीं करया करे सै। क्यां का घमंड सै? और करण लाग रही, मैं नू सूं, मैं नू सूं। अच्छा, काम की कह दी, घमंड हो गया? अरे तो आराम तै भी कस कस है, ये मेरे तै लड़न लाग रही सै उसका। प्यार की भाषा ना समझ में आवे उनके। तेरा आवे सै, हैं? कदे 16 माथे को बात करे ने। मन्ने कोनी इसा प्यार चाहिए, मैं प्यार मना छेड़ दी। अब ले जाओ चाय कोपरी उन बिस्तरियां खातर, ओड़े रह अगर। अरे तो ले आओगी जिद ले जाऊंगा के न्यू ए? न्यू के ले आओगी, नोंदा देना पड़ेगा, मैं अरे जाके। तू चली जा, तेरे पां टूट रहे सैं। मैं कुछ काम का हाथ लाए राजी कोनी। मेरे जितना तो किसी ने करया भी ना होगा। करया है, होंदी आवे ड्राम सी की भी काम कर लिया करते ही ठीक हो जाएगी। घर खाऊं सूं। घर खाऊं सूं। मैं बणूं कोनी लोग्यां ने देख के ने। ठीक सै जा। तेरे तै कौन जिद्दी करे? एक कद कही थी तन्ने चा की? देख ली, वो ना रोले करेगी, आराम से बोल ले। कसूती है भाई हमारा भी। मैं इनको मैं पड़ा है। किम्मी बात कर ले, किम्मी कह दे, नुए भगवान है, नुए मेरे सत्ती। कसूता काम सै, बेरा कोनी के करके मानने की। देख ले, सुण दियो तो केरा कड़ा पड़ रही है। हाँ माँ, क्या हो गया? ए, के हो था? ओ तेरा बाबू लाग रहा सै सपोर्टर उनका। चा कोनी बनांदी वा? ना के बेरा माँ, अड़ तो सही ना। उसती चा बनाण की कही थी तेरे बाबू ने, वो मिस्त्रियां खातर। तो बाबू तो और एक कथा गाण लाग रहा, न्यू कह सै, इस बहू का ब्याह कर दे, बोल्या और किते अगला घर चली जाएगी। बाबू ने कुछ ज्यादा मेर ना आण लागी माँ आजकल इनकी। बाबू ने कितने की मेर आवे है, बाहर ना तन्ने बताऊंगी। न्यू कह है, सारी जिंदगी पड़ी है गोदी ने आंगली, टाबर टिक्कर कोनी, इसका ब्याह कर दे, बेटी बना के रख। मैं कहूँ थी, ये काम करे थोड़ा बहुत, टूक खा ले, तेरा सुहान कोनी। मन्ने सुना दी खरी खरी। तो थम कह देते ना, तन्ने कहनी जरूरी है के? अगली ने कोना दिखती, कोना ब्याह करवाती होगी। अगली ने दिखे तो घणी है, पर इतने नोट लागे, लपोसे लाए जा सै, अपने यो बाबू करेगा परचन देश के, यो लाओगा रुपये, मीठी बिजली सै, क्यां खातर लिकड़ती घर तै? एक भी मौका ना छोड़े। मन्ने तो न्यू लागे है कि मौका देखे या ही कहंदी होगी, जेठ जी ब्याह कर दिया तमन्ना का। फिर इसने के खर्चा लगाना है, खर्चा जेठ जी लगाओगा, जेठ जी ने बुलाए जा है, तमने तो आधी बात का बेरा लागे है। अरे आजकल बाबू मेर कोनी लेता घणी। और? अरे एक और बैठी अपने आरजू। वा के कहे है? वा तो हम मंदिर में गई होगी, ज्यादा रोक टोक करते होंगे, जाके न भाषण सुनाने लागी। अब तेरे तो जिठानी लागे है, क्यों सुना करे तू? के दे के भूल रही है इसी। अच्छा, उसने तो मैं पूछ लूंगी आप। पूछ लूंगी, आजकल कुछ ज्यादा मेल चालण लाग गी है। कोई बात नहीं, पहले उसे तो बात करूँ हूँ, उन्ने तो पाछे सुलटूंगी। अके के किताब पढ़ाओ हो तेरे जेठ तई, के मणिये तागे पोवो सो। मन्ने तो इसा लागे है माँ कि मैंने किमे जादू कर दिया बाबू पे भी और आरजू पे भी। और क्यां खातर जावें ये मंदिरां में? ये तो जावें हैं मंत्र झाड़े लगवाण ने, अक म्हारे ये सारे म्हारे घर में काबू में हो जा, म्हारा ये चौधर का पैर ऊपर रवे। तो अपने दोनों पे असर ना होवे, चाहे किमे करवा लो। मैं तो कती भी ना होण दूँ, भीतर बड़ रही होगी वा। मैं कहूँ उसने चाह बनाऊँ, तू ना बनाइए, उसे मैं बनवाऊंगी। बर्तन मांजण लाग रही थी मैं रसोई में, आती हाण अगली के हाथ दुखे हैं, काम करना पड़ जा ना फिर इसने। कौन सा भी पाणी नहीं घाला इनमें, कई बार कह राखी है, तो पौध्यां में पाणी घाल दिया करो, अच्छा होगा सवेरे सवेरे घाल दे तो। सुनो के? हाँ। ओहो। क्या हो गया? लुगड़ी आला जीत लियो, रोटी खा लियो ना। रोटी भी क्यों ले आई? टाइम हो रहा। जोत बत्ती कर दे, पाछे खा लिया रोटी पाणी तो नहीं था, हैं? अच्छा, ये वही कुर्ता के नया सिलवाया था जो? पर देखूं था पहर के, मैं ठीक लागा ठीक सै, ना उल्टा दे दूंगा। ना उल्टा दे दियो, सुथरा कोन लाग्या। कोन लाग्या सुथरा? चल ठीक सै। न्यू कहूं था वो सुनीता दवाई दुवा लिया ने, एक डॉक्टर बताया। क्यां की? अरे बालक होण आली, और क्यां की? तन्ने चीज का बेरा तो सै, वा बेचारी रोंदी रहे, और उन्ने सुख भी हो जाएगा। सुख तो हो जाएगा उसने, लेकिन थमने बेरा कै जगह दवाई दिवा ली, कित्ते आराम ना लागता। और अगर इब भी आराम ना लगा तो लेने के देने पड़ जाएंगे। वा ताई राजरानी कोनी के, वा कह थी, "रे भाई, मेरे गेल दोनों बहुआं ने भेज दे और मैं दुआ ल्याऊंगी दवाई।" और बढ़िया डॉक्टर सै। राजरानी की के मानो थम, थमने बेरा है, जब घर के ना माने तो बाद दूसरे ने के कह दिया। और जब सुनीता को उल्टी आल्टी लागी ना, तो फिर मेरे सासे हो जाएंगे इस घर में। वो तो मन्ने बेरा सै किमे उल्टी रल्टी कोन लागे, वो नट थी, किसे ने किमे ना बेरा पटे, थम ले जाओ, ठीक सै। और तो कहंदी वो ने, मैं छोड़ आऊंगा भाज के ने। थम कहो तो फिर आज चाले पड़ांगे, दिवा ल्यावांगे दवाई। उसने भळो के ने, अरे घेर को ने अपना घेर में लिया। इसी भली कोनी वा, जो भळोई में आ जाएगी। अर एक बात बताऊं, थमने किमे घणी मेर नहीं आओ सुनीता की, उसके बालक, उसके बालक, थमने घणी नहीं पड़ रही उसको बालक पैदा करवाण की। तै भी किसी बात लेके चाल पड़े है यार, किसी सीधी सीधी बात करे थी, ये उल्टी बात अब चाल पड़ी। सही बात करूं, थम उसकी इतनी केयर करो ना, तो टेंशन होवे है मेरे भी। तू इतनी टेंशन ना लिया कर, मैं तेरी खातर ठीक सूं ने, तै मेरी खातर ठीक, मैं तेरी खातर ठीक, मैं गलत कोनी हूँ, ठीक सै? ले रोटी दे दे, तू, मैंने तेरे ते काम कही है, वो कर ले, जा, रोटी खा लिया जाके ने। आरजू। हाँ। माँ भी ना है घर ने, और आए पाछे छो में आओगी, एक बार बूझ के चली जाऊंगी। माँ ना पूछना क्यों होता, तन्ने बालक कोन चाहिए के? सारी उम्र तू यो ठप्पा लगवा के रहना चाहो के बालक कोनी होंदे? बालक तो चाहिए, फिर भी माँ तै बूझे बगैर मैं कित्ते ना गई हूँ। माँ ने मैं देख लूंगी, चाल तू, आजा। छो में आओगी तो फिर मैं देख ली, तू करेगी तो आई रहे है माँ, तू भी के भड़क लिया करे। और बता, तेरा जेठ ने बताई, किसी और ने कोन बताई? तेरा जेठ के तेरे खातर किमे गलत थोड़ी सोचेगा। ना, ना। अच्छा ही सोचेंगे। किते ना काकी, वो थारे बेटा ने एक डॉक्टर बताया था, सुनीता तै दवाई दिवा के ल्याऊं बालक होण की। अच्छा, उड़ै जाओगे? हाँ। फिर तू के करेगी? मैं ले जाऊंगी, मन्ने भी किमे काम कोन्या। ना काकी, कोई ना, हम दोनों चले और फिर तुम दुखी हो जाओगी गर्मी में। बावली बेटी, अपने बालकां ती कौन दुखी होया करे? मेरी के सुनीता किमे लागती कोन्या, हैं? चिंता ना करे, बढ़िया तरियां चेकअप करवा के ल्याऊंगी, बढ़िया तरियां दवाई दवा के ल्याऊंगी। अच्छा ठीक सै, तो दिवा लियो थम घर ने, मैं संभाल लूंगी, हैं? कोई ना, वो तमन्ना का भी ध्यान रख। ठीक है, माँ आ जान तो बता दिए। हाँ, ठीक सै, ठीक। चिंता ना होगी। हाँ, जाओ, आराम तै जाइयो। और बेटी, डॉक्टर है ना, जुकर दवाई बतावे ना, बढ़िया तरीके तै समझिए, सारी दवाई निभा के लिए, हो जाएगा, कोई दिक्कत वाली बात ना है। और मन्ने तो साची बताऊं, 1100 रुपया का प्रसाद बोल रखा है। मखा मेरी सुनीता की सुन ले ना राम, तो ये मेरे गोरखनाथ जी महाराज, 1100 रुपया प्रसाद चढ़ाऊंगी तेरे ऊपर। इब का पिलसण मिल लेगी ना, और खुशखबरी मिलगी, जब कर दूंगी यो काम। ठीक सै काकी, जब इतनी आस्था राखो हो भगवान में, तो सुनेगा, क्यों ना सुनेगा? भगवान तै बड्डा के है सुनीता? और के? हैं? फिर मैं भी है ना, बढ़िया सा सूट लेके आऊंगी अपनी सासू का। आए, तेरे ना पहरूं हूँ, बता। फिर भी काकी, वो दूसरा हिसाब हो जाएगा ना, एक तो पोता होण का, हाँ, और एक ऊपर है, फर्क तो सही। तमन्ना। संजय, तू? ठीक सै तू? हाँ, ठीक तो के हूँ, बस तेरे आगे ही हूँ। और तन्ने देख के तो और भी ठीक होगी। बस मेरा भी कति जी कोन लाग रहा था, मैंने तो सोची मैं तमन्ना तै फेट के आऊंगा, मैं तो इस मारे ठाई मोटरसाइकिल आया गया सीधा। तन्ने तो घणी वार कर दी, पहले आणा चाहिए था। अब मैं सोचूं तो पहले आण की था, पर इब तूड़ा ताड़ा बनाया है भीतर, ओबरे हम गिरा, घणा ही काम हो गया, इस मारे ना आण पाया मैं। इब सारा काम निपटा के मैं खत्म। जा ने पागल, झूठ बोले है, तेरा आण की मन में तू भी जमा नहीं बदल रही कति, न्यू की न्यू है। बेशरम। तन्नै न्यू नहीं दिखदा? अर गाल में खड़ी तू थोबड़ा उलाळे, किस तै बतलाया करै न्यू? तो माँ, मेरी बात तो क्या सुणूं तेरी बात है? मारो। सुण तेरी बात है। तू चुप रह, मैं तेरे तै बात करूंगी। तो क्या खातर बतलावै तू? क्या खातर बतलावै अड़ै? तो मैं बताण तो लाग री। माँ, दर्द होण लाग रहा। तो बची तो मारो ना इसनै। अरे, इसे मारूं रे अपने खांच के ने। बिगड़्या बेहूदा, सै किस कर तू? अड़ै आगे ने चबोड़ करण लाग गया। माँ, के बोलण लाग रहे हो? खानदान का। मैं तो सोच लूं, थम के मैं तो सोच लूं। खुली छोड़ रखी है, तो न्यू थोड़ी है। अगर इसे, किसे कानी तू थोबड़ा उलाळ के बात करेगी। तो मारे तै समाधान हो जाएगा के? माँ, थमने सुणा ही कितना है, माँ। उठा के। एक बार मेरी बात सुणोगे तो पूरा खेत चला गया, तन्नै मैं बताऊंगी भी। मेरा फटेगा, माँ, एक बार। की बात सै बने, बात बूझे ताजे पैड़ा पड़, पैड़ा पड़ मारण लाग गई, बता। मेरा तो सारा ही खून बळ गया। खामखां ए घणी गर्म हो गया तो भीतर भी नहीं जा सकता। खामखां ए कदे और दिक्कत बण जा। एक काम करूं, आड़ै बैठ जाऊं। कोई बाहर आया होगा ना, या कोई बाहर तै भीतर जागा, उसकी गेल्या चल लूंगा। जब मैं समाधान करूंगा किमे न किमे। संजय, आड़ै क्यां तै बैठा है? राम राम भाई। राम राम बेटा, राम राम मौसी। आड़ै क्यां तै बैठा भाई? घर नै कोनी के कोई? घर नै है, तमन्ना थी अर वा रोशनी मौसी थी। मैं तो आया था, तमन्ना तै बात करूँ था, उसका घणे मारे अर पकड़ के उसकी चूटिया भीतर लेगी। मेरी तो हिम्मत ना हुई भीतर जाण की। फिर आड़ै बाहर क्यों बैठ गया? चल भीतर। बाहर न्यू बैठ गया, मखा कोए सा बाहर तै आवैगा या कोए भीतर तै आवैगा, जब मैं भीतर जाऊंगा, इब न्यू क्यूकर जाऊं? चल भीतर। वा कह रहा, के समझ रही है? कोई किमे समझी जाओ, न्यू किमे रिश्तेदार बाहर बैठावांगे के? चल। अरे बेटा, तू भी। सुनीता, ए, ले बेटी, अपनी दवाई ले जा भीतर। बैठ जा। ए तमन्ना, तमन्ना, ए पाणी ले आइए तेरे भाई ताईं। और सब ठीक सै ना बेटा? हाँ, सासू बहू मिलके खसम बणा लियो इसनै। शर्म तो आंदी है कोनी। अर तेरे तै किसनै कही थी भीतर आण की? क्यां तै? अर के बोलण लाग रही है? के बोलण तै पहले सोच तो ले। के सोच लूं? के सोच लूं? सबनै एक लाठी ना हाकै। घणी जबान ना चलावै। मेरी चालै अक ना चालै, म्हारे तै ही बात थी ना, तो ठीक था। इब मेरे रिश्तेदारां तै किमे कहण की जरूरत ना है। यो तेरा रिश्तेदार सै? हाँ, मेरा ना है तो मेरी बहू का है। कौन है यो? इसके मामा का छोरा। अर तेरे तै बताणी जरूरी है के? भाई है मेरा। फिर बता नहीं सकै थी? फिर बता दिया था। बोलण का मौका भी दिया था, तू धड़ाए धड़ मारे गई, पकड़ के गुद्दी माँ भीतर। बात सुण ले मेरी, बहू पै हाथ नहीं ठा देगी बेबे, ना शर्म अपणी इसी तिसी करा गई, फिर तू मन्नै नहीं जाणती है। ले, मेरी बहू कै हाथ ना ला दिया तो बस। ए, चल ना, मैं तमनै के जाणूं, पहले यो कोनी कह सकै था, इसकै ए मारूं तो इसकी तो जबान पकड़ा की थी। मारा थी इसकै, तेरा दिया कहाँ आया? अगर मैं थोबड़ा उलाळे बात करै थी इसतै। उलाळे बात कर ना, बहुत हो गया तेरा। अरे मेरी बेबे तै कहण की कोई जरूरत नहीं है, किमे भी बता दी तेरे तू तो चुप रह बस। मैं बोलूं बेटा। तो फिर तू इनका क्यों सुणन लाग रही इतनी? मेरी बात सुन तू। ओ इसा सगा भाई ना सै इसका। ओ सगा। फिर ना सगा। भाई भाई होवै, चाहे सगा और चाहे पराया हो। के बात भाई है कि पिछाण भी भूल गई के? अच्छा, थारे तो दोनों सासू बहुआं के सींग जामे आए। बात सुण ले, यो घर मेरा सै। जी करेगा ना उसनै आण दूंगी। न्यू कोनी ऐरा गैरा नत्थू कारा कोई आगे बढ़ जा। ऐरा गैरा कोनी मौसी, इके मामा का छोरा हूँ, अर म्हारी तो बहुत लाडली है या। इसकै है ना सुई भी लाग जा, म्हारे कालजे में दर्द हो है। वो तो ब्याह में मैं पहुंचण ना पाया, मन्नै सोची अक जाके मिल आऊं। इब आके देख्या या बहुत दुखी कर रखी तमनै। आ बेरा धन्ना सेठ है, ब्याह में कोनी आण पाया देण का मारया, पर म्हारा छोरा नै खा गया जब तो आजा इसका गोड्डा मोड़ने। मैं विदेश में था, मन्नै बेरा पट गया था, अरे मैं ज्यादा आया हूँ। ओहो, लतड़े तै देखिए जणू किसे तूड़ी गेर के आया यो सै। किसे पहर रहा हो? विदेश में जा रहा था यो। समझ गई? किसे के लत्ता तो ना अंदाजा लावै। मैं क्या जाणू, ठोसा में धर, गुड़ गुड़ जा। कर ले। माँ नै माँ का जाया, सारा देश पराया मेरी खातर तै। जा, आगा आगा ने गेल्या पूला। बैठ बेटा। डाकण और किस किस नै खावेगी? मैं चलूं, मामा। ना, ना। मैं तो बताऊंगा ये बात। बता दिए के बोक लीलाम करेंगे तेरे माँ बाप। कर ले। पाणी क्या खातर कर ल्यूं काम है? तम न्यू टुक तोड़ो हो। कर ले इनका काम है, महारानियां का आगे। कुछ ना है, यो है सांग है इसका। इतना ही बोलणा आवै है, इतना ही चालणा आवै है। कोई आज की कहाणी हो ना, तो मैं न्यू सोचूं कि ले आज नई नई बात हुई है। रोज ये फंड है ये। एक बात बता मौसी, या अपणा अपणा घर करण लाग रही, के बात? यो घर तेरा कोन्या? मैं न्यू कहूँ, मेरे गेला गलत पंगा ले या, मैं इन्हें दिल्ली दिखा दूंगा। या बूढ़ी ढांड हो री, इसने न्यू कोनी बेरा अक रिश्तेदारां तै क्यूकर बोलना अर क्यूकर ना, हैं? जिसमें जितनी अक्कल हो ना बेटा, उतनी ए बरत ले। वो कह्या करै ना। ऊपर बैठ जाए। बैठ जाए ऊपर। ना माँ, फिर अब फेर फेर हो रही, मैं बैठी अड़ै। फेर सही कह थी तू, जितनी दब कर रवांगे ना, इतनी रखेगी या। जीना हराम कर राख्या है, कोई मतलब होया? अरे रिश्तेदार तो इसे इसके, इसे मेरे, बता के बिजली पड़गी। दो घूंट चा पाणी प्याण में तो इसी तिसी में गई, छोरा बाहर और काढ दिया। इसका जितना टॉर्चर सहवेगी ना, उतना धूणी करेगी कि पकड़ के चुटिया गोडियां नीचे ले लेगी। बेटा। न्यू कहूँ क्यों सहना है? आप घेर में वा पड़ी सै झोपड़ी, उसमें रह लेंगे माँ। कोन्या मन्ने कोठे बंगले चाहिए। बेटी, तन्ने तो कोन्या चाहिए। तेरे बाबू ने ये बालक घणे प्यारे थे और हमेशा न्यू कहा करता, चाहे किम हो जाइयो, जिंदगी में कदे न्यारे नहीं होवांगे, क्योंकि इनके बालकां बिना मैं भी ना रह सकूं। इतना लाड करया करता वो, और आज सारा लाड खिंडा खिंडा हांडै है। अगली का असर कोन्या इस बात का, ना तो या के मेरा मेरा घर करे है, घर में आधा हिस्सा म्हारा भी है, पर मैं क्यों ना बोलती, सिर्फ लड़ाई की मारी। ना तो ऊंचा बोलना मन्ने भी आवे है, गाल बकणी मन्ने भी आवे है। कदे न्यू सोचती हो कि मैं ऊपरले सिरे की बदमाश सूं, पर मैं न्यू सोच रही हूँ, मखा न्यू कर रहा जा ना बेटा, वो ही ठीक होया करे। ठीक है, और सच्चाई की तो जीत होया ही करे, आज ना तड़कै होगी। और चिंता ना करे, न्यू बता, तू छोड़ सारी बातां ना, घर परिवार सब ठीक सै ना? हाँ, ठीक सै। और ये बात घर ने ना बताइए। और ना बताइए बेटा। क्यों ना बताऊं ये? ना, बिना बात का बखेड़ा होगा, वे आवेंगे, पंचायत लेके बैठेंगे, म्हारी बदनामी होगी। तो या इतने जीवेगी, इतने नुआ करेगी तेरी गेल्या। कोई बात ना, तो कर लेगी। अरे, सुखी है ना, खुश है। पांचू आंगली एक सी ना होती। इसकै भी बहू सै एक, भतेरी बेचारी म्हारी मरी जीवै है। किम्मे ना कहती और खूब सपोर्ट करे सै इसने। कोई दिक्कत वाली बात ना है बेटा। माँ, थम बतला लो। हाँ, मैं इसके खातर रोटियां कर दे बेटी। ना, रोटी कोनी खाता भैया। ना, खा ली। तमन्ना, देख, जो कुछ होना था वो तो हो गया, उसने तो अब बदल कोनी सकते। बेबे, मैं तन्ने कहूँ हूँ, क्यों अड़ै नरक में अपने दिन तोड़न लाग रही है? अरे, इब तेरी उम्र थोड़ी ना हुई है, तेरा रिश्ता करा दूंगा किते बढ़िया घर में, सारी जिंदगी मौज तै कटेगी बेबे। ना भाई, मन्ने इसी मौज की कोई ज़रूरत कोनी। तू तो मेरा रिश्ता करवा देगा, मन्ने आगे परिवार भी मिल जाएगा, सब किमें मिल जाएगा, पर मेरी सासू, वा क्यां के सहारे लागेगी? उसकी तो जिंदगी बर्बाद हो जाएगी। इब कम से कम दोनों सासू बहू बैठ कर ना बतला ल्यां हां, सोच ल्यां हां, रो ल्यां हां, हंस ल्यां हां, खा ल्यां हां एक दूसरा के सहारे। बाद में बेबे, या जवानी पहाड़ जिसी होया करे, सासू के ताणे कोनी कटे। समझ तू मेरी बात ना, मैं के कहना चाहूँ हूँ। कौन समझे भाई यार, इसकी कौन समझ में आवे? और पहाड़ बरगी जिंदगी भी देखी जा, अगर अपने अच्छे हो ना तो जिंदगी कट जाया करे, पर इस घर में इसने कोई सुख कोनी। एक बात बता बेबे, रोटियां तै ज्यादा तो खाण नै इसने गाल अर ताने मिले हैं, अर या बेहूदी फिर भी न्यू कह है अक मैं आड़े रहूंगी सासू के सहारे, न्यू चाल जाएगा काम? चाल जाएगा, न्यूए चाल्या करे काम। सारां की जिंदगी एक दूसरा के सहारे ही कट्या करे, मेरी भी कट जाएगी। तू तमन्ना, जब तक तमन्ना मेरी सासू जीवेगी ना इस घर में, तन्ने ठौड़ ठिकाणा कोनी। अरे हमारा सब कुछ है, फिर भी हमने सुख चैन कोनी। अर तेरा भाई ठीक कहवै है, जै इब इसकी मान लेगी ना, तो आगे सुख पाओगी। और रही बात तेरी सासू की, तो देख, काकी की उम्र हो रही है, और बूढ़ा आदमी तो कुकर अपना टाइम पास कर ले, पर सब में बड़ी दिक्कत तो तेरी आओगी। ना बेबे, तू गलत कह रही है। टाइम पास बुढ़ापा में ही कोनी होंदा। जद्दे तो ब्याह करे हैं अक एक दूसरा के सहारे टाइम कट जा। बेबे, हम भी तेरा भला ही चाहवां हैं, हम भी बुरा कोनी चाहते। अरे खुदा न खास्ता काल नै जै काकी के किमे हो गया, तो तू के सोचो, तू तेरा अच्छा में रहेंगे? बेबे, यो मैं सब किमे किस्मत पर छोड़ू हूँ, जो किस्मत में लिख राख्या होगा, वो हो जाएगा। किस्मत भी बनाए तो बण्या करे बेबे, और किस्मत बार बार मौका ना देती। यही बात ना करो थम, मैं हाथ जोड़ू हूँ बस। तेरा जीना हराम हो जाएगा, मैं तो भूंडी ना लाग दूँ। अरे हम के तन्ने न्यू कहवां के तू आणा जाणा छोड़ दे, आइए, काकी तै मिलिए, म्हारे तै मिलिए। बाकी देख, भाई संजय ठीक कहण लाग रहा है। 20 साल ती पढ़ाई लिखाई, पाली पड़ोसी, ये दिन देखण खातर अक आगले आगे जाके तू पिटिए, मार खाइए, गाल खाइए, हैं? अर या इब भी न्यू मानै है अक ना। देख, तन्ने तेरी किस्मत एक और मौका देवै है, और तू चाहो तो अपनी किस्मत नै खोल सकै है। माँ, आज तो घणा दर्द होण लाग्या पेट में। माँ, सुनो के? के हो गया, स्याणी? वो पेट में दर्द हो रहा है मेरे तो घणा, बेरा नहीं क्यां ती। के खाया था ऐसा? कुछ भी ना खाया, बस वो ताई अपनी चाची दवाई दुवा के लाई थी, वही ली थी बस। दवाई दुवा के लाई थी? क्यों ली तन्ने दवाई? तो वो चाची है? कड़ै है वो? ना। चाची है? तो ना तेरा शोभा में दवाई ना लिया करे। के हो गया? के हो गया बेटी? के कर दिया यो? के कर दिया? के दुवा के लाई है? वो दवाई लिए पाछै चाची, मेरे पेट में दर्द हो गया, उल्टी लाग गई मेरे। तो बेटी, डॉक्टर ने ज्यूकर समझाई थी, न्यू ले ले। अरे क्यों दुवा के लाई है? किसने कही थी तेरे ती दवाई दुवाण की? ए खप्पर भरणी, ए उमाला। मारेगी इसने, कोनी बसण दे मेरा ढूंढ है। इसने कोनी मारे या, यो इसके पेट में पड़न लाग रहा है ना, इसने मारेगी या वंश। गले पड़ रही है कती। पेट में किमे हो तो क्यां ना दवाई दिवा? मन्ने न्यू बता, तेरा तो किमे सै कोनी, तू तो ठूंठ सै, तेरा तो आगा आगन गेला कूड़ा, तेरा तो पितरां ने पाणी देणिया भी कोनी कोई, चिता ने अग्नि देणिया भी कोनी, बस सत्यानाशण है। आप बरगे बना के छोड़ेगी, कौन छोड़ा अड़े? इन्हें डॉक्टर के ले जा। मन्ने के घरां दवाई बनाई थी बेबे, डॉक्टर ते इसने बताई थी, डॉक्टर ने इसकै दवाई बांध दी। इब इसने दवाई खा ली, इसकै ना उठी, उसमें मेरी क्या गलती है? क्यांतर लेके गई थी गेले इसी, या इसके गेल चली गई? माँ, मैं तो नाटू थी, चाची ने धक्का कर लिया कि चाल। किसी बात करे सुनीता, तन्ने बालक कोनी चाहिए? बिना बालका के रहेगी सारी उम्र? अरे या मर जाइए, बालक कित तै होंगे? किमे कोनी होवे देवर, ठीक सै। अर दवाई दिवाण गए थे तो इसका भला खातर गए थे। अरे माँ, तू क्यां तै सारी हाण इन्ने खाण नै होई रह? तू ले पहला तो सपोर्टर, तू बड्डी सै इनकी, छतरी बन के इनका ऊपर खड़ी है। तो ये नाश पे नाश करे जा और तू और तेरे बाबू इनका ऊपर जा चढ़ा रहे हो। दिमाग में ना फिट बिठा राखी के ये नाश करे, ये किमे ना करते, ये अपना टाइम काटे हैं। तू चुप रहा कर, ये टेम कोनी, म्हारी जड़ काटे हैं ये दोनों की दोनों खप्पर भरणी सै। ये है इन पे जड़ काटण ने, किमे सै के? अरे किमे कोनी, जबरदस्ती मरना पड़ रहा है। इस बात का ना बेरा इन्हें। कर जा देवर, तू तो समझ, तने बेरा तेरी माँ किसी है, कम से कम अपनी काकी कान तो देख ले एक बार। के देखो, या काकी किसी है, या हमारे घर में दरार गेरेगी। देखो कर मुंह ने सुना के खड़ी ही पे। अक परे जा मेरी आंख्यां के तक। काकी। खप्पर भरणी, होणी डाण सै या, तेरा किस किस ने खागी? एक बात बता, तने चाहे मैं लेके जाऊं थी, चाहे काकी, अगर तेरी मर्जी ना थी तो तू जिद्दे नाट जा रे। तू चली जा, तेरी काकी का। धिंगताणा लेके गई सै, धिंगताणा कहण लाग रही अगली, सुनती कोनी। तो या पागल थोड़ी है, इसने दिखे कोनी थी, ये किसके खातर के सही और के गलत सै। इसने बालक चाहिए था ना, जब गई अपनी मर्जी तै, दूसरा पांगली ना था घर मा तू। तू चली जा, तेरी चाची टसवे भावै, आंसू पूंछ दे उसकी। जाऊंगी वो तो मैं आंसू पूंछण खातर, क्योंकि मैं एक इंसान हूँ और इंसानियत का फर्ज निभाऊंगी, थार बरगी कट्टर दिल की कोनी। तू ध्यान रखिए, कदे तन्ने भी रोना पड़े, इसी भली कोनी है। शर्म कर ले माँ, हांडी में दो पेट करण लाग रही, वा भी तेरी बहू और मैं भी। और तन्ने फर्क ना दिखता के तू उसने अपनी कॉपी बनाण लाग रही, उसने इब देखा भी के है, सारी जिंदगी पड़ी उसकी। अरे देखण भी कोन द्यो तम, गल्ला लाग रहे। चली जा। हमें गल्ला लाग रहे हैं। इन्हें डॉक्टर के ले जा रे, और ढंग की दवाई दवा ल्या, उसके ले जा ना सुरेश डॉक्टरनी के। मार गेरी कती, के खुआ नु नहीं बेरा। एक ये आग खुआ दिया। एक तो तन्ने कहूँ, उनकी उम्र भरनी छोड़ दे, ना के बेरा के तै के हो जाएगा, ना तो मैं भूल जाऊंगी अक तू मेरी बड्डी बहू सै। थम तो भूली पड़ी हो माँ, बहू बहू नहीं, थमने अपने सारे रिश्ते नाते भुला दिए, लेकिन मैं नहीं भूल सकती कि जिस तरह थम मेरी सास हो ना, नुई वा मेरी छोटी सास है। और ऊपरला देखा माँ, मुंह का थूक्या मुंह पर जबरदस्ती ना पड़े, तड़ाक तै पड़या करे। तू जा, मेरे घर का मैं ऊपरला हूँ। बहम सै माँ। तो यो लिकड़े भी कोनी, देख ले। अच्छी बात कोनी इतना बहम पालना। हाँ, मन्ने बेरा सै के अच्छी अर के ल्याऊ। सबका टाइम आवे है। मैं देख लूंगी मेरा कद टाइम आओगा। उन्हें तो मैं पूछूंगी बाहर निकले जिब, इब तो भीतर चली गई। एकली भी फंसागी, गोडियां तले दूं तो मेरी भाभी आली ने बहू का नाश कर दिया। मैं क्यों गलत सोचूंगी? मन्ने के मिलेगा? अरे जिसी उसकी बहू है, इसी मेरी है, जिसे उसके बालक सै, इसे मेरे हैं, उसको क्यों ना समझ में आती? माँ, क्यों कोसै अपने आप ने, क्यों रोवे है तू? मैं इनका भला ना चाहती तो बुरा भी ना चाहती। थमने बेरा है, मन्ने भी बेरा है। तमन्ना, मैं इनका कदे भी बुरा ना चाहती। अगर उसने मैं दवाई दिवा ल्याई, वा दूसरी जा थी, उसकी जगह मैं चली गई, तो मेरा के कसूर है? मेरा यो कसूर है, अक मैं उसकी गैल चली गई। मन्ने के डॉक्टर ते किमे कही थी, अक तू इसी दवाई दे दिए, अक उसके उल्टी लाग जावे, या बात का बतंगड़ बना देवे। जब मेरे बारे में इतना गंदा गंदा बोल देवे, इसने एक भी तरस ना आता। लुगाई के है या? किसे ने सही कही है तमन्ना, बोले आजकल किसी की भलाई कर ले ना, तो भलाई का जमाना कोन्या बेटी। फिर माँ, तू तो बावली हो रही है। तू नू तो सोच, अक आपां ने सबका कितना अच्छा करे है, और फिर भगवान ने अपनी गैल के करे है। ना, ना। तो तू ये उम्मीद क्यूकर लगा रही है माँ कि तू अच्छा ही करेगी, भलाई करेगी तो तन्ने भलाई मिलेगी? कोनी मिले। कोनी मिले। तन्ने सिर्फ गाल अर बददुआ मिलेंगी माँ। अगर हम इतने अच्छे होते तो क्यां नै म्हारे सिर पर के जाए बेटी। हम निर्भाग हाँ। अर या बात गलत कोन्या कहती, हम सच्ची निर्भाग हाँ। अगर किसी के घर नै दिख जावां तो के बेरा सारे उनके उल्टे काम होवां, फिर कित चले जावां, कित ले जावां अपनी बहू ने। बेरा है माँ, वो ऊपर आला किस्मत लिखता लिखता भूल गया कि उसकी कलम खत्म होगी, टूट गई। म्हारे बाबत हमने पाप ना करे। चुप हो, रोवे ना। जे तू नू करेगी तो फिर तेरी बेटी क्यूकर रोवेगी? फिर तो मैं भी रोण लाग जाऊँ, तू भी रोण लाग जा। आपां ने चुप करवाणी है कोई कोनी। तमन्ना, मेरी तो उम्र हो रही है बेटी, के बेरा भगवान कद फूक लिकाड़ देवे, पर तू क्यों पिसण लाग रही है मेरी गेला? तेरी जिंदगी छोटी सी है। तो छोटी सी जिंदगी ना आपां खुशहाली तो जीवांगे ना माँ। आपां ने जीण कोई कोनी दे, पर आपां ने खुद तो हिम्मत करनी पड़ेगी। तू क्यां के सहारे रहेगी पूरी जिंदगी, नू बता मन्ने। मैं तेरे सहारे रहूंगी, तू मेरे सहारे रहेगी। और जब भगवान ने इस तै भी बुरी कर दी, इब भी म्हारे ही गेल्या लाग्या रहा, तो याद बहुत सी चीज होवे है माँ। तू चुप हो जा बस। रोवे ना। भाभी। हाँ देवर, आ गए? आ गया, ये डॉक्यूमेंट? हाँ, आधार कार्ड, पैन कार्ड तो यो ल्यो, पहचान पत्र और फैमिली आईडी आप निकलवा लियो ऑनलाइन। कोई बात ना, वे तो मैं कढवा लूँगा, ओटीपी आवेंगे, वे दे दियो। कौन से नंबर पै आवेंगे? थारला नंबर पै आवेंगे और किस पै आवेंगे? अच्छा ठीक सै, बता दे। करवा दूंगा मैं। के बात है? और कोई ठिकाना है कोनी के? जब देखो तू मेरे आदमी के आगे पीछे मंडराई जा। बेबे, के चाल रहा है तेरे दिमाग? भी इसके काम जरूरी है के? तो घर में माणस होगा, वो ही करेगा ना काम। के माणस घर में और कोई कोना के? अरे तो क्यों कलह करण लाग रही है, काम सै यो भी। टाढो मन्ना, किसे ने देख के कदे फोंगरते हो? किसे ने देखे कोन फोंगरदा मैं तो। तू यही चाहवे ना म्हारे दोनों की लड़ाई माच जा, है ना? लड़ाई बर्दाश्त कोना, क्यूकर प्यार प्रेम ते रहण लाग रहे हैं ये। ईब तो होगी होगी बर्दाश्त तेरे, सुख शांति पड़ गई होगी दोनों की लड़ाई मचवा के ना। बेबे, तने पूरी बात सुनी कित है? तू तो पहले ही शुरू होगी, बस खड़े देखे हाँ और मेरा लोग पर डोरे डाले है। आदमी मरया है, परिवार है यो मेरा। ना, तेरा दिमाग खराब हो रहा है, क्यों रोले करे तू? मैं कोई गलत बात पर रोले ना करती, मन्ने भी दिखण लाग रहा है के चाल रहा है और के ना चाल रहा है, थारे बात समझ में कोनी आवे, मन्ने बेरा किसी है ये दोनों। अरे तो के चाल रहा है, तू बता दे फिर। तो इसका काम जरूरी है कि तमने करवाने? और कौन करवावेगा? कौन है करने? तो इसकी सासू करवा लेगी, मरगी के वा? आदमी तो मरया है। अरे तो पिलसण बनवा दे, के हो जाएगा? आग लगा दे, पिलसण ले जा अपने ने, कोई रोला बंद कर। रे डट जाओ, क्यों कास कर राखी सै? कास भी बाबू हमने कर राखी के? और के? मन्ने बेरा था, जिद्दे ले आया इस मिस्त्री ने। मिस्त्री, एक काम कर, आड़े लगा फीता और बीचों बीच डोली काट दे इसका। हाँ, सही कहण लाग रहे बाबू, हाँ, ईब कटेगा कलेश। हाँ, ठीक कहण लाग रहा हूँ। सुहाण कोन तेरे? मेरे क्यां की सुहाण कोन्या? सुहाण तो ये रहण ना देते ना। बाबू, मिस्त्री ने क्यों लेके आए हो और बीचों बीच घर के फीता क्यां खातर? अरे तो के करूं, रोज सवेर ते लेके सांझ ताई, रात ने 24 घंटा रोला हो गया। बे, कलेश मिट जाएगा थारा। अरे डट जा तू। अर नू कहा करे हैं, राड़ ते बाड़ भली, डोली लिकड़ जाएगी ना, तो रोज रोला तो कोनी होगा। कास खागी मन्ने तो या सारी। आराम ते कोनी रहा जा, दाव सुथरी डाल रो ना, तो क्यां डोली कढाणी पड़े। ओ मिस्त्री, निन्ने क्या करे सै? मन्ने पकड़ा बित्ता, उरे नै काढनी डोली। बाबू, क्यों रोली की रोला रे, रहने दो ना। अच्छा, यो रोला होण लाग रह्या, कदे सिर फूट जा, कोई मर जागा, जे डट जाओगे। सीधा चला जा। रानी ना ले। मिस्त्री भी आप बरगा टोह के लाया बाबू। बेरा, अरे। पड़ा रहने दे ना बाबू, क्यों खामखा में क्यों? हम्बे पड़ा रहने दे, तन्ने बेरा है, पड़ा रहने दे। के हो रहा यो? डोली लिकड़ेगी परे नै, ले, फिर तक है। के करण लग रही है? घर के टूक कर दे, और किमे चाहवै है? हाँ, और यो रोला होण लाग रहा रोज। रे, तू तो घर करा। मैं नहीं कुछ, मान जागी। फिर तक की डोल फेंक्या तन्ने, सही करया यो। अर जो थप्पड़ पहली लाग जा ने, तो ये कहाणी कोनी बणै, ना डोली खिंचवाणी पड़ै, सारी बिघन की जड़ तू सै। जाओ कित सो, और देख ल्यो ना तमाशा। या चाहो थी तम, अक म्हारा धणी बीरां का लठ बाज्या, और किमे करवाण की कसर है के? बढ़िया करया। अरे उननै के कहण लाग रही सै, कमी तो सारी तेरे में सै। अरे तू जिठाणी सै, बड्डी सै, लेकिन ना, तन्ने जिठाणी वाला कोई फर्ज नहीं निभाया। मेरी बात सुन। हाँ। ठा दिया हाथ, हट के भूल गए भी ना, दही का भरोसा कपास। दही के नहीं, आंगली नै काट दूंगा, तेरी घेटी नै काट दूंगा। हाथ लगा के, तो हाथ लगा के दिखा। हाथ है। न्यू ना सोचे, अक इतने बालकां में तेरी इज्जत राख दी। इज्जत राख दी? हाँ, अरे सारे उल्टे काम करे तन्ने। उल्टा मार दे तो तेरी क्या इज्जत रहे? अपनी औकात में रहे। हाँ, ना तो बता दूंगी मैं। सुथरी ना रह ले, तो या नौबत कोनी आवे। तेरे जी में लग गए, मैं तेरा उल्टा कर दिया हाथ है। उल्टा कोनी, मैं कुछ चली जा मेरे आख्या आगे तै। क्यों चली जाऊं? ना थोड़ी तो घणी हो जाएगी। अरे भाई, अरे सब क्या लारे लारे कैसे? लारे लारे। नाल कोनी उल्ट मटीला कर रख्या मन्ने। अरे तो लखण तो कोनी तेरे में। हाँ, लखण मेरे कोनी, खसम करूं सूं मैं। हैं? खसम, मैं न्यू कुछ डट जा लुगाई ना, एक और मारण वाला हूँ। मार के देख, भूल के भी ना मारती है। अरे बड्डी का काम करे, बड्डी होवा, घर में बांध के रखे। बड्डा बन खो दिया होगा तन्ने। तू पाड़ लारी कर ले। काट के दिखाइए कान। हाँ। जरा माणस मर जा तो। हाँ, तू आ जाइए। हाँ, तो काट के दिखा। और लिकड़ेगी। अरे सूं मैं। हाँ, मैं इब्बे बुलाऊं ट्रैक्टर, बुला ट्रैक्टर, हाँ, देखूं। देख लूंगा तेरा मैं सब। देख लूंगी। तू रह गया है। मैं तो रहूंगी। बाज के ना बढ़ रही मैं, मैं यारी सूं। और सब किमे करा क्या अपने हाथे? रे तू गुम्मे ढोढो आंगण में भर्ती करी सै। ये दे बांट के इन्ने हिस्सा पत्ती। ए खप्पर भरणी। घाल कपड़े ने, चल चालांगे। इतनी बर्दाश्त ना होया करे, माँ ले हर उनकी मेर में मेरे थप्पड़ मार दे। सांग बना रख्या है, बोल के मतलब सै इस चीज का। सुन, कह दी मिला तो, हम तो रवां कोन्या और जावां लिकड़ के, ठीक सै? अर ना कदे म्हारे फोन करिए, अर ना मतलब बोलिए कदे। तेरे बालक खत्म तेरी खातर आज तै। हाँ। हाँ की बात या, हमां बहुत बर्दाश्त कर ली थारी तानाशाही। फिर सर फोड़ोगे? सर कोन फोड़ां, अपना सर बचा के जावां हाँ। जब थम मेरा नुई थप्पड़ मारे गए ना तो कोई मेरा मुंह टूट के पड़ जाएगा और मेरे बस की तो सै कोना। बात इसी है माँ, मेरी बहू पिटाई कोन जा, ठीक सै ना? अच्छा रे। हाँ। तो के सोचा है? तो सोच लिया यो, अपनी न्यारी रोटी पोई लियो। नीचे बैग देख हाथ में, पैक सै म्हारा। अच्छा, घर छोड़ के जाने की पक्की सलाह कर ली? हाँ। घर छोड़ के क्यों जावांगे? जाओ। घर सै म्हारा, देख लिया हमने नया। वो तो बेरा था माँ, तन्ने ही कहेगी। जाओ। जाओ। और हमने भी फुल तैयारी करा रखी थी, तेरे तो रहन बिना रहन की। एक बात बताऊं बेटा, तू एक का ना जाम रख्या, अक तेरी खातर मैं रोऊंगी। अरे बेटा, दूसरा भी सै, मन्ने एक का शेर बतेरा। ठीक सै, जावां हाँ तो उस शेर के सहारे रह लियो। चलो। और किमे चाहिए है? किमे कोन चाहिए, उम्मीद कोन थारे। मिले भी कोनी। शर्म तो कोनी आंदी होगी माँ, एक ने लातां में राखे, एक ने काख में राखे। जाओ, अपना रास्ता नापो। अरे सुन ना, डांगर ने भी सामने खूंटा चाहिए है। जानवर उड़दा हांडा दिन भर दाने चुगदा, उसने भी सामने हालना चाहिए। आ जाओगे धक्के खाके, करके दिखाओ ना, कमाऊ पूत, मन्ने मेरा बतेरा अमित है। हाँ जा, ये दोबारा उल्टा कदे का आना भी कोन पड़े। क्या खातर? बाबू, हाँ, थम आड़े के करो हो? मैं? अरे बैग ठा रे। हाँ बस, तम जाओ उड़े, मैं चल लूंगा भाई। बाबू। किसी बात करो हो आप? और आपकी ज्यादा जरूरत है। अगर आप हमारे साथ चले गए तो बेरा माँ काकी और तमन्ना के गैल के करेगी? बेटी, आड़े रहण का कोई फायदा कोनी। तेरी सासू सै नुगरी, अरे ना वा धणी की, ना बेटे की, ना बहुआं की, किसे की कोनी, वा सै एकली। कोई बात कोन बाबू, अगर वे किसे की कोनी, वा उनकी फितरत होगी, लेकिन आप तो हो ना, और आपकी घरआली है माँ, आपने रहना चाहिए उरे। अरे रहूं के बेटी, मेरी इज्जत तार दी उसने, नू आंगली कर कर बात, नू नहीं होण दूं, डोली कोन लिकड़न दूं, नू कर दूंगी, मार दूंगी, काट दूंगी। ना बेटा, मैं तो चलूंगा थारे सेती, और तम ना ही ले जाओ ना, तो किते आश्रम में चले जाऊंगा। आश्रम की बात कोनी, अगर आप म्हारे गेल्या जाओ हो ना, तो इस बात का फर्क घर पर बहुत घणा पड़ेगा। इब तो सिर्फ हम जावां हाँ, कोई बड़ी बात कोनी, क्योंकि बेटे बहू तो न्यारे होंदे आए। और अगर जे बाप भी चाल पड़े, तमन्ना का आगे के करना है, कोई राह घाट घालना, नहीं घालना, वो कौन सोचेगा? बाबू, देख ल्यो, थम माँ धोरै रहोगे तो उन्नै समझा भी सको हो, अर मार पीट के राख भी सको हो, ना तो ना घर की खराब माटी हो जाएगी, देख ल्यो। बेटा, बेरा कोनी तड़के या गोली खा जा, फांसी खा जा, हाँ, जेल में घलवा दे सारयां नै। इस तै आच्छी तो न्यू सै अपना चाल पड़ांगे। अरे जिस घर में इज्जत नहीं हो, जिस आदमी की बात नहीं मानना लुगाई, उड़ै रहना भी के सै। ठीक सै बाबू, इधर चालना है तो चालो म्हारे गेल। एक बार बता तो देते माँ नै। कोई बताने की जरूरत बता रखी, आपे बेरा पाट जाएगा। बैठो गाड़ी में। आ जाओ। सारा सामान धरवा दिया ना गाड़ी में? जो काढ़ा था ना, वो सारा टिकवा दिया, और किमे हो तो देख ले। ना, बस इतना ही है, जरूरी सामान तो यो ही था। और माँ। वो उस तै कह दियो, वो चून का कट्टा धर जाएंगे घर में, चून खत्म हो किस खातर धर के जाओ चून? कह दी मन्नै चून की भी, और किमे और चाहिए ना सामान, मिर्च मसाला, वो भी पहुंचा देगा। मैं न्यू पूछूं हूँ, किस खातर कौन चून पहुंचा देगा, मिर्च मसाला, मेरा समझ में कोनी आई। माँ, क्या चल रहा है यो? तेरे खातर पहुंचा देगा माँ, यो घर तेरा सै, रसोई तेरी सै, संभाल अपना नहीं। और एक महीना का राशन तो पड़ा है अपना, बनाइयो और खा लियो। हम चले। मेरा है, रसोई मेरी है। हम यो घर छोड़ के जावां माँ, आगी बात समझ में? म्हारा बस की ना है झंझट में रहना, हम बाहर रहवांगे। कति काल पा लिए माँ हम तो। अरे बेटा, न्यू के कहण लग रहा भी तू? सही कहण लग रहा है। मैं एकली, मेरा जी लग गया, मन्नै तेरी खातर तो सारा घर गेला दुश्मनी बांध ली। ना माँ, यो बुराई का ठेकरा ना, म्हारा सर मत ना फोड़ा, म्हारी कोई गलती कोन्या। ए माँ, देख ना, आंसू, रहण दे, रहण दे, रहण दे। तू ना जाइए छोड़ के। और कौन जाएगा, कौन रह खड़ा है इसमें? मेरा लाडला बेटा। मैं माँ तेरा लाडला था, मैं इब कोनी। अरे मेरा जी ना लागे बेटा तेरे बिना। तो जी ना लागे तो एक दो बार आ जाया करांगी माँ। सारा ढूंढ पाड़ दिया तन्नै न्यारा। इब किसका जी लागेगा, किसका? किते भी ना उठण दे, ना बैठण दे, ना किते जाण दे तू। सारे। आपां नहीं, एकली तू रह भाई आड़ै, हम तो जावां सां, सामान पैक करके भीतर टेक दिया गाड़ी में, अर इब जावांगे। ये सोचा तन्नै बेटा? सही सोच लिया माँ, जो भी फैसला लिया, सोच समझ के लिया हमने। तेरी आसंग कोनी, तू आड़ै रह, मैं आड़ै रहूंगी तो और भी बिगड़ जाएगी, मर भी जाऊंगी मैं आड़ै रही तो। आसंग मैं अपने आप देख लूंगा, दवाई पानी में दुआणी आओ है, मैं अपने आप दुआई दूंगा। फिर मैं संभाल लूंगी आप। बस मतलब तेरे संभाल लिए, ठीक सै, ये जोड़े दो हाथ। चलो ना, लेट हुआ पहले। और संभाल लिए, देख लिए तेरा घर नै, दाम संभाल लिए इसने। चल स्याणी। चलो। बता, सारे के सारे चले गए। मैं के सबनै न्यू थोड़ी लड़ूं थी, एक तम एक एक करके चले जाओ। मन्नै तो ये अच्छी ना लागै थी। ऊपर बनिए ना, सारा घर का नाश कर दिया। मेरी औलाद, मेरे बहू, मेरे माणस सब मेरे तै दूर कर दिया। इसा के न्यू होया करे। इस घर में क्यूकर जी लागेगा मेरा? तमन्ना, ए, ए तमन्ना, तो आड़ै आ जाएगी। हाँ भाई। ठीक सै बेबे? हाँ, ठीक सै, मैं तो आ गया। हाँ, मैंने को था, राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। क्या हो गया? वो तो नहीं हो गया, खुशखबरी है, नौकरी लाग गया मैं। अच्छा रे। हाँ, अर मन्नै फ्लैट मिला है शहर में। अर बेबे, आड़ै रहण की भी कोई जरूरत कोनी, तम दोनों चालो अर मेरे धोरै रहियो। क्या ना आड़ै खामखाई किसे की गाल सुणो। ए बेटा, हाँ। कोई बात ना, फिर फ्लैट मिल गया तो अच्छी बात सै, और नौकरी लाग गया, या सब तो बढ़िया बात है। नौकरी लाग गया, वाह, अच्छी बात है। हाँ। माँ। अरे पर आड़ै तै चालण आला तेरा सही डिसीजन कोनी भाई। तो बेबे, मैं तन्नै आड़ै नरक में नहीं छोड़ सकता। तो हम ताई नै कोनी छोड़ सकते। हाँ, इसने के के करी है तेरी गेल्या? फूकन ठा के क्या हम चाहिए या? के बात होगी कर दी तो? अपने समझ के करी, अपने आगे ले करया जाया करे। दिखा पड़ोसियां के जाके कोनी लड़ाई करी, कोनी थप्पड़ चटके करते। क्यों दांव बेरा है, ये मेरे अपने हैं, किमे कर तो सकते कोनी। मैं भाई, चीन के गेल्या किमे करूँ। भाई, इसने सारी जिंदगी है ना गाल बक्की है, मार पिटाई करी है, पर आज न्यू देखा ना, अक दोनों छोरे गए छोड़ कर ना, धणी गया, एकली बैठी है पूरे घर में, बित्ता के टक्कर मारेगी के? अर ऊँ भी बेटा, जेठानी है मेरी, मेरा फर्ज बना है, या चाहे किसी हो, जब मैं भी बदल गई ना, तो मेरे में अर इसमें कोई फर्क ना रहे। अर भाई, एक बात बता, दोनों बहू छोड़ के चली गई, बची है तो एक के बहू, इब वा भी छोड़ के चली जावे, न्यू थोड़ी होया करे। तो बेबे, इसकी अच्छाई करण का तम मन्नै ठेका ले रख्या है के? इसने नहीं सोची, या अपने लक्षणां सर एकली रही है, इसने माणस माणस समझे कोनी, हैं? भाई। दे गाल, दे थप्पड़। इसकी करणी आगे आई है। अर मैं तन्नै कहूँ, इसी लुगाई के मोह में पड़ो ना, गलत करो हो। चलो तम मेरी गेल्या। कोनी जाते। मरण दो इसने। भाई। के बोलण लाग रहा है? तेरी मौसी है, अर पहला या है, अर फिर मैं हूँ। जिठानी है मेरी, सासू की जगह है। सही तो भाई है छोरा, तुम चले जाओ, मैं थारे गेल्या लड़ूंगी, गाली दूंगी अच्छी भूंडी। हाँ तो लड़े, न्यू कह्या करें, लड़न बार हो, बिछड़न बार ना हो। मेरे मुंह में तो कदे जीजी तो लिकड़्या कोनी, मैंने कदे न्यू सोची ना कि तू मेरी छोटी दुरानी है या छोटी बाण है। फिर क्या हो गया? मन्ने मेरे कर्मा की सजा मिल रही है। मन्ने किसे किसे बोल बोले थारे ताई, फिर भी आज। शांति राख, ये तेरा कसूर कोना, ये होनी चक्कर काट्या करें ना जब। ना बाण, इसमें सारी कमी मेरी है। मन्ने कदे अपना आदमी की भी इज्जत ना करी, उसके भी मैं स्यामी होगी उल्टा मारण खातर। कोई लुगाई सी। तेरा इस बात का पश्चाताप सै ना, तेरी सारी गलती माफ सै। इंसान के गलती करके पश्चाताप हो जाओ बस। किस माटी की है तू? मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा, मैं तो कीड़े पड़ के मरूंगी। ताई, इब क्यों सोचण लाग रहे हो इतना? बेटी। अरे भी किमे ना बिगड़ा। हम ल्यावांगे। हाँ। आरजू ने भी ल्यावांगे, सुनीता ने भी ल्यावांगे, तू चिंता ना कर। और ताऊ ने भी लेके आवांगे, पूरा परिवार फिर ते एक हो जाएगा। थारी जरूरत, और किसी की जरूरत ना। ना ताई, फिर गलती करण लाग रही है। अपने की हमेशा जरूरत पड़्या करे। बस तम मन्ने माफ कर दो एक बारी। हम की कदे की माफ कर रखी है ताई। हम तेरे तो नाराज कोनी थे कदे। हाँ, कहा सुनी होई है, हमने भी कही है, तन्ने भी कही है। ना। और बेटा, तू नौकरी लाग गया, बहुत खुशी की बात सै। एक दिन तेरे उस पर के बोला था, क्वार्टर, क्वार्टर पावांगे और मेरी जिठानी भी गेल्या आवेगी। ठीक सै? ठीक सै मौसी। गेला कोनी छुट्टे। हाँ। मिठाई का डब्बा लिया, चुपचाप जाके ना खाली हाथ आ गया। ले आऊं। बैठ जा। बैठ जाओ, मैं चाय बना ले। रोया नहीं करते, बोली बात नहीं करया करते। छोट्या का आगा हाथ ना जोड़्या करे, छोट्या के सिर पै हाथ धरया करे आशीर्वाद खातर, ताकि अपना साया अपने छोट्या पै पड़्या रहे। मन्ने गाल रख। एब जा तू रोई, तो मन्ने तेरे तै गाल बक्की। चुप।